बोलिए सच्चे दरबार की। भजन को सुनना है, गौर करना है कि दीदी एक बाल बच्चे के माए बाप कितना प्रेम से पाला है, 9-9 महीना गर्भ में रखा है कि बाल बच्चा जैसे सयान हुई है हमरा बुढ़ारी के सहारा हुई, वही बाल बच्चा जैसे ही जवान होला कल है तू हमरा कौची कैले के बुढ़िया, इतना सुंदर हमर मेहरारू है, जे कुल सुख धन है हमर तू ही है, तू धान हा। अब बुढ़िया के कहले के बुढ़िया तू हमरा कुछ कैले है, बचपन से पालल पोषण जे भी कैलन माए बाप सब भूल गइलन। सुंदर नारी के फेर में महतारी के त्याग देता, त्याग देलन भैया, सही बात बा। कुछ कुछ बूढ़ी माता रोबा तरी बिल खतरी, हाँ हाँ वो लक्ष्मी जी हथे। अब मैया कूड़ा हो गई, बूढ़ी माई रोबा तरी बिल खतरी, बुढ़ारी में एगो रोटी ला तरसा तरी कि हमरा कोई एगो रोटी दे दे पुतो, दू दू तीन तीन गो बाल बच्चा के पाल पोस के सयान कर दे। आज एगो माई तोहरा से ना पला हो बेटा, जा रे बेटा आज यही दिन देखे खातिर तोहरा के पाल पोस के सयान कर। छाती में मुक्का मारा तरी रोबा तरी बिल खतरी कहा तरीका हरी किसी बा गुरु से मांगली तीन तीन गो बेटा बा बुढ़ारिया सुखावा होवतई हो रमा। हर किसी बा गुरु से मांगली तीन तीन गो बेटा बा बुढ़ारिया सुखावा होवतई हो रमा। लेकिन वही बेटा दुख देला कनी हे गुरुजी बड़ी हम गुमान के लिए हमारा बेटा अच्छा है, इंजीनियर है, डॉक्टर है, ई है ऊ है, आज गलिए गलिए रोबा तारी, आज गलिए गलिए रोबा तारी बिल खतरी। आज हमरा के जमाना दूसरा तक के बड़ी तू कहानी के हम बाल बच्चा ऐसा है वैसा है रे तू दे आज का हो गेलो। हार किसी गुरु से मांगली तीन तीन गो बेटा बा अरे बुढ़ारिया सुखावा होवतई हो राम। हरी दुखावा हम के करा से कहिए के करा से कही के सुनई हो राम। ई दुखावा बर्दाश्त ना होवे के करा से कही के सुनई हो। शिव गुरु से मांगली दू दू गो बेटा बा बुढ़ारिया सुखावा होवतई हो राम। अरे शिव गुरु से मांगली तीन तीन गो बेटा बा बुढ़ारिया सुखावा होवतई हो राम। ई दुखावा बर्दाश्त ना होवे के करा से कही के सुनई हो राम। ई दुखावा बर्दाश्त ना होवे के करा से कही के सुनई हो राम। रोना नहीं दीदी, रोना नहीं है, ये सबके ऊपर है दीदी। आज तोहरा ऊपर है कल ओकरे ऊपर है। बुढ़ारी में कनी है पुतो अब हमरा सामांग नहीं है चलता, तनी हमरा एक लोटा पानी दे दा पुतो। कह जाए ना के बुढ़िया हमरा ला जिंदा है मर जाए ना वो ढपनी में पानी में डूब के दिन भर कल्ला कल्ला करते रहे, पानी लेता खाना लाओ ई लाओ ऊ लाओ। बड़ा की पुतोहिया से पानी मांगली आई पटकी के लोटावा देलक हो अरे बड़ा की पुतोहिया से पानिया मांगली आई पटकी के लोटावा देलक हो रा। ई दुखावा बर्दाश्त ना होवे के करा से कही के सुनई होला। ई दुखावा बर्दाश्त ना होवे के करा से कही के सुनई होला। ई दुखावा बर्दाश्त ना होवे के करा से कही के सुनई होला। कैली, आज एगो माई के रोटी ना जुटा है। देखा दीदी की आजकल के घर घर में देखा ही अपने दोनों परानी एक रूम में, माए बाप के अलगे कर, अलगे चूल्हा, अलगे बर्तन, बुढ़ारी में अकेले बना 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 खाए। बचपन में अपने भूखे रह के तोरा खाना खिलावा हलो कि हम भूखले रहूं तो रहूं, लेकिन हमारा बाल बच्चा भूखल ना रहे। आज माए भूखल रहा बेटा। मंझली पुतोहिया से खाना मंगली हरिया पटक के देलक तोरा। अरे मंझली पुतोहिया से खाना मंगली पटक के थारिया देलक होला। ई दुखवा परदास न हो के करा से कही के सुनई होला। ई दुखवा परदास न हो के करा से कही के सुनई होला। ई दुखवा परदास न हो के करा से कही के सुनई होला। जा जा रे बेटा तू कपूरे हो। कि जा रे बेटा तोहरा ऐसे कपूत बेटा होला से अच्छा रही कि हम बांझ रहती। तोरा रहला ना रहला के कौन फायदा बा। जवन सुख ला तोरा के पाल पोस के सजान कैली कि बुढ़ारी में हमरा एगो रोटी मिली, आज ओकरे नदारत कर देला। मेहरारू के लेके राजा जी तनी हमरा के बनारसी साड़ी चाहिए, डोला सिल्क के साड़ी चाहिए, तनी ब्रांड वाला साड़ी चाहिए हमरा के। तुरंत ला के थोक दे दिया एकदम 10-10 गो 20-20 गो तुरंत मॉल में जाके घुसा दिया, जो पसंद से ले ला। ये हमार रानी मैया कहले बेटा ई सड़िया फट गेले बेटा, कितना पुरान है, एगो सड़ियो कम से कम ला दे बेटा। तोरा 10 दिन कन्नी के बुढ़िया अगर हमार साड़ी पर खोला ही तोरा पहनल ना जाहो। ई फटका सड़िया तू ना पहनबी त कौन पहनते, एरा फेंक दे। हारी छोटा की पुतोहिया से सड़िया मंगली फटल गुदरिया देलक हो गंगा। अरे छोटा की पुतोहिया से सड़िया मंगली फटल गुदरिया देलक हो गंगा। ई दुखवा बर्दाश्त न होब के करा से कहीं के सुनई होला। ई दुखवा बर्दाश्त न होब के करा से कहीं के सुन। और जैसे ही घर में सब लीला होवे है, पोता टुकुर टुकुर ताका है, कहते हैं कि जो भी कुछ सीखना है घर ही में लोग सीखता है। आज तू केरो करबू तोरो तो बाल बच्चा है, वो सीखे जे ना कि हमर मैया बाबू दादी के कैसे कैलक। तोरो बूढ़ी होबे तोरा हमहू पता लगा। दुआरे पर बैठल हमारा पोतावा पीले दादी लोटे जल पनिया होला। अरे दौड़ा लई हमारा पोतावा पीले दादी लोटे जल पनिया होला। अरे जुग जुग जिया मोरा साभे पोतावा हमारो जुड़ैला हिरदावा होला। जुग जुग जिया मोरा साभे पोतावा हमारो जुड़ैला हिरदावा होला। अरे जुग जुग जिया मोरा पोतावा हमारो जुड़ैला हिरदावा होला। जुग जुग जिया मोरा साभे पोतावा हमारो जुड़ैला हिरदावा होला। जुग जुग जिया देलक है ओकरा गम नहीं। हमर पोता पोती सब आवाज रहे कि हमर बदला वही चुकई। हम तोरा से कुछ ना मांगे शिव गुरु, बस हमार बेटा पुतो पोता पोती सब आबाद रहे। हमरा कितना दुख दे दे। कहते हैं कि माँ बाप को लोग कितना दुख देते हैं, लेकिन माँ कभी बद्दुआ नहीं देती। माँ कभी बद्दुआ नहीं देते। जैसे बच्चे कहते हैं कि माँ के दुआ कभी खाली नहीं जाती, और माँ जो दे दे बद्दुआ वो भगवान से भी कभी टाली नहीं जाती। पांच पांच बच्चे को माँ अकेले पालती है, लेकिन एक माँ 5 बच्चों से पाली नहीं जाती। बोलिए माता पिता गुरु धाम की, बोलिए शिव गुरु महाराज की, बोलिए सच्चे दरबार की।